ना बेटी, मैं तन्ने कुछ ना कहता, ए कम से कम मेरी उम्र का लिहाज तो कर ले। तेरी इतनी हिम्मत सै भी कि तू मेरे स्यामी अपनी जबान नै लड़ा ले। मैं न्यू कहूँ, ये टेसवे मतना बहा के दिखावे, इस घर में कोई मर कोनी रहा। बेटी मंजीता, न्यू तो देख ले, ये मन्ने कमा कमा मेरे हाड़ काले कर लिए, ये ओड़ मकान बना दिया, प्लाट डांगर जोगिंदर पढ़ा दिया, लिखा दिया। इस टाइम में आके तो मेरी या घरां माटी करोगे। दुनिया तै न्यारा काम कर दिया? दुनिया करे है, अपने बालकां ने पढ़ावे लिखावे भी है, उनकी खातर सब किमे करे है, किमे न्यारा करे हो तो बता मने। ना बेटी, ठीक है, मैं न्यारा कोनी करया, लेकिन बेटी तू भी। तूने तो उसके सिर पर तै उसकी माँ का साया खो दिया। मने बेरा है जिस ढाल वा मरी थी। तू तो इन्ने कर्मां के लायक है, और न्यू बिना मानने कोनी, डट के बे। ना, ना बेटी, ना बेटी, ना बेटी। नहीं देखो। बेटी, मैं कोनी आऊँ, बात छोड़, मैं कोनी आऊँ। ना, फेर आओगा। ना, बेटी, मैं कोनी आऊँ। तू अच्छी ढाल जाणे है मने, जिसे खानदान की मैं हूँ, धरती पर तै खोणा जाणू तने। बेटी, ठीक सै, मारे ना, देख मेरे सारे हाड़ छिल गए पीछे तै, ये देखिए। अर जै है ना, इन बातां का जिक्रा भी किते होगी ना, तो भूल जाएंगी कि तू मेरा सुसरा है। ना बेटी, मैं कोन जिक्रा करूं। डट्या ए कोन जाता। मन्ने कई बै कह ली, मेरे स्यामी मत बोला कर बस। आए मेरी माया, मेरी बात तो सुन ले तू एक बार। ए मेरी माया, न्यू तो देख ले, ए मैं तेरा बाप बराबर हूँ। बाप बराबर है, पर बाप कोनी। आज मेरे बाप की जगह तेरे बरगा घटिया कोई ले सके है के? मेरे बाप की तो पैर की जूते के बराबर भी कोना तू। बेटी, न्यू कह्या करे, जो जन्म दे है ना, वो तो बाप का हो है, अर जो सुसरा हो है, वो धर्म का हो है। यो इतना ज्ञान कित तै लेके आवे है बुढंगड़, न्यू बता दे मने। जो तेरे ते बात समझाऊं वा तो तेरे पल्ले कोना पड़ती, और फालतू का ज्ञान बांटण में सब तै आगे खड़ा है। ठीक सै बेटी, कोनी आऊंगा। इतना पिट लिया, इतना पिट लिया, और फिर भी अपनी हरकत तै बाज नहीं आता। बोलण से नहीं रुकता, जबान तो इतनी लग रही है एक गाड़ी। बेटी, तड़के मैं किसे और जगह रोटी मांगूंगा तो बेइज्जती किसकी होगी? थारी होगी। फिर और जगह रोटी मांगे, इतना मर क्यों ना जावे किते जाके तू? आए, किसी बात करे है, के तागा मैं तोड़ के बगा दूं? मौत आओगी जब आओगी। मौत आवेगी जब आओगी, तन्ने यो राम भी कोना ठावे, तेरे ती वो भी छक रहा है। बेहुदा बेशरम आदमी। ठीक सै बेटा, भगवान तेरा भला करे। ए तू दूध दा मेरा तो भला करेगा भगवान, बुरा तो तन्ने कर रखा है। ठीक सै बेटी। और तू जिस दिन मर जाएगा ना, उस दिन भगवान कसम मेरा तो सुरग में साझा हो जाएगा। ठीक सै बेटी, दूध दा ना हो, पुत्ता बोलो। तू फळण तो कोनी देता, लिकड़ क्यों ना जाता इस घर तै? और दोबारा है ना, बावड़ के मत आ जाइए, जब माणस और माणस का बीच है तो। लो, पाणी पी लो। के बात, भुंडा मुंह क्यों कर रहे हो? अर के रह्या उड़े का? कुछ कोनी रह्या यार। कुछ कोनी रह्या? फिर तारीख दे दी। न्यू के काम चलेगा, तारीख पे तारीख लागण लाग रही है। रुपये खुआ रखे हैं उनने वकीलां ते। अपने पे इतने रुपये है ना, अक आपां वकीलां ने दे द्यां। मन्ने तो इसा लागे है या जमीन भी हाथ ते जागी। ना, न्यू उम्मीद नहीं हारया करते। जमीन हाथ ते किस तरह चली जागी? अपनी ना है जमीन। अपनी है और दादा लाई है, लेकिन अगले ने जो केस कर रखा है ना, वह भी कागज बनवा रहे हैं झूठे साचे, और रुपये खुआ रखे हैं। तन्ने बेरा है, आज के टाइम में सब रुपये का खेल है। बात तो थारी भी सही है, लेकिन न्यू कहा करें, आखिरी में सच की जीत होया करे। आपां ने कुछ गलत ना कर रख्या। एक बात बता, कितने दिन और इंतजार करें? अरे परमात्मा तो म्हारे गेल्या इतना पाछा लाग रहा करड़ा होके, अक एक रास्ता खुला है ना तो चार बंद हो जा है। बात तो थम भी सही कहण लाग रहे हो। कितने दिन हो गए, सारी चीज ठीक करण की सोचण लाग रहे हाँ, अर गैल गैल उतनी ही खराब होण लाग रही है। कै साल हो गए ब्याह नै? तू न्यू बता दे मन्नै, कौन सा डॉक्टर छोड़्या, कौन सा स्याणा छोड़्या, जिस धोरै ना गए हो, तो परमात्मा म्हारी क्यों नहीं सुणता? जद उसने सुणनी है ना, जद सुणेगा। थारा न्यू माड़ा मन करे ना सुणे वो। बाप का साया तो पहले ही उठ गया था सिर पै के, माँ थी, वा माँ भी चल बसी। इब न्यू सोचूं था, कम तै कम मैं बाप बणूंगा, तन्नै अपणे बेटे नै इतने लाड चाव तै पालूंगा, पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, लेकिन मन्नै तो ऐसा लागै है, ये सपने सपने ही रह जाएंगे। तुम सही कहो हो, मैं भी माँ के जाणे के बाद जमा अकेली होगी, न्यू सोचूं थी भगवान सुथरी औलाद दे देता तो मन्नै भी सहारा हो जाता, पूरे दिन एकली बैठी रहूं, टाइम पास हो जाता। रहे खहे ये लोग, ये ताने मारण में कसर ना छोड़ रहे, ये जमीन नै हड़पाण की सोच रहे हैं। मैं बता नहीं सकता मैं तन्नै कितना परेशान हूँ। परेशान तो मैं भी भतेरी हूँ, बाहर लिकड़ते लुगाई ताने देण लाग जा हैं, अक या बांझ है, बांझ है। मैं भी सोचूं हूँ, अक सब किमे सही हो जा अपणी लाइफ में। हमने जरूर पाछले जन्म में कोई ना कोई खोटे कर्म करे होंगे, जिसकी सजा आपां नै मिलण लाग रही है। स्याणा, थम सारे माड़ा मन ना करया करो, न्यू कह्या करैं, हिम्मत का राम हिमाती हो है, अपणे भी सुख के दिन आवैंगे। मेरे में इतना सब्र कोन्या अक मैं हिम्मत की उम्मीद अपणे भीतरले में राखूं, मैं कदी टूटता जाऊं हूँ। थम घणी टेंशन ना लो, अर थम देखियो, जद सुख के दिन आवैंगे ना, थम इस दुख के दिनां नै कदे याद भी ना कर पाओगे। भगवान इतना राजी कर देगा आपां नै। काश तेरे मुंह की साची हो जा। रोटी घाल ल्याऊं थारे खातर? भूख कोन्या मन्नै, भूख लागे जब बता दूंगा। जा तू कर ले तेरा काम। तो फिर चाय बना ल्यूं? ना, चाय की भी इच्छा कोन्या। थम न्यू ए करोगे तो किस तरह काम चलेगा, मन्नै या बात बता दो। ना थम रोटी टाइम पे खाते, ना चाय पाणी पीते। खा लूंगा मैं थोड़ी देर में। ठीक सै, कर लो आराम। मन्नै फोन करना है, एक बार फोन कर ल्यूं, इसतै पूछूं। ठीक सै, कर लो। हाँ मोनू, के रहा रे? कोनी बण्या? पहले ही बेरा था भाई मन्नै। बाबू। हाँ बेटा जोगिंदर। आड़ै कड़ै बैठ्या गर्मी में, पंखा तळै चाल तू। ना बेटा, ठीक सूं, बैठ्या होड़ा। ठीक सूं। क्या बात है, किमे दर्द दुख ज्यादा है? ना। तो? किमे कोनी। आ गया तू? आँख लाल क्यां तेरी फिर? अरे वो मच्छर बड़ गया आँख में बेटा। दोनों में बड़ गया? हाँ, आऊं था, तन्नै बेरा है, ये लावणी लाग रहे हैं ना, ये मच्छर उड़े हैं। वारी सवेरी ना हांडा रे, एक तो साधन आळे तूड़ी आळे इसी बजांदे आवें, कोए खाड़ मार गया ना, मुश्किल हो जाएगी। ले वो दवाई ले आया था मैं तेरी। बेटा, रहण दे, ले रखी दवाई मैंने। बाबू तड़के तो तन्नै मेरा डंडा दे दिया। मैं हांड फिर के तो पांच मेडिकल स्टोर में तेरी दवाई पाई, 1500 रुपये की ये आई। अरे तू का मैं ले आया। भाई, मन्नै सवेरे कही थी, फिर दिन में मेरी पिलसण आ गई, अर जब मैं ले आया, अपणा काम चला ल्यो थम, सवेरे जाओ ना, इन्नै उल्टा ले जाइए। बाबू, काम तो न्यूए चलता रहेगा, इन घरवासां का तन्नै बेरा है। अरे तू न्यू कह नी दवाई उल्टी दिया, मैं दे भी आऊंगा, 100-200 काट के उल्टी लेगा। कोई बात कोनी बेटा, रहण दे, ले जाइए। क्या हो गया? अरे बेटा, सवेरे पैड़ियां पर का आऊं था अर पारी पटके पड़ गया। पड़ गया था? बाबू, थोड़ा ध्यान रख्या कर, ये वो टाइम कोनी रह्या, हड्डी हो रही अंदर में, किते तो चटक गई ना तो ये जुड़ै भी नहीं। ये तो बेटा चटकणी ही है, आज नहीं तो काल। अर तू मेरी टेंशन छोड़, ड्यूटी पर तै आया है, जा रोटी पाणी खा ले। बाबू, जुकर तू म्हारी टेंशन रख्या करदा ना, न्यू मन्नै भी है तेरी। मैं तो न्यू पूछूं, जा किमे बात सै ना तो मन्नै, इससे बड़ पड़्या है के तू? हाँ बेटा, दर्द हो। ले फिर उसनै बुलाऊं, मोहल्ले आळे नै? ना, ना, एक काम कर, तू जा, रोटी खा ले, जा बेटा। घणी तो नहीं लाग रही तेरे? ना, कोनी लाग रही, जा। मन्नै तो न्यू लाग्या तू किमे लुकाण लाग रह्या बाबू। अरे बेटा, इसी किमे बात कोनी, देख जा, रोटी खा ले जाके। ठीक, तेरे खातर भी ले दूं? खा ली मन्नै तो। ठीक है। जयप्रकाश, तन्नै सही करया। अगर छोरा आगे साची बतावैगा तो इसका घर उजड़ जाएगा। सारी बात अपणे मन में राख, यही बात सही है। आड़ै क्या छौंक ला दिया ना, शाम के चढ़ गया तेरे? छौंक तो रसोई में लाग्या करे, ये सारे घर में बीमारी तेरे बाप ने फैला राखी है। बाबू पै धंधा क्यूकर सारी? घरां बैग टेक्या कोनी, उसतै पहले लागी सुनाण। के बात है? फेर बीमारी तो लगावै तेरा बाबू, तो धंधा के तेरे पे बरसाऊं मैं? सुण स्याणी, इसा मुंह न चढ़ाण लाग रही, तड़कै बुढ़ापा आपां नै भी होणा है, अर के बेरा कुणसी के बीमारी लाग जाए। तेरे बाप की बहुत घणी मेर आई, बूढ़ा होणा है ना, तो बाळकां के ऊपर बोझ ना बणूं। घणे वृद्धाश्रम खुल रहे हैं, उनमें जाके पड़ जांगी। फिर तन्नै इब्बे छोड़ आऊं भी, या तेरी मन की काढ दे दूं। क्यों? इब्बे के मैं बूढ़ी होगी? इब्बे तो सारे घर का धंधा कर उतरेगा। पर बूढ़ी के ओड़ै कौन तेरा दांत चढ़वावैगा? इब जवान है, किमे काम तो करेगी, उठ जाएगी। आड़ै ना करती फेर काम है, कह देने तन्ने मेरी जरूरत ए कोनी, छक लिया तू मेरे तै। खूब काम करे वो लुगाई। तेरा सूट की जब प्रेस की करनी टूट रही हो तो मन्ने कह दिए तू, हैं? रोटी खा अर इसके ऊपर आके बैठ जाए। के बात, तेरे बालक होंदे? क्यों फिर सुहांदी कोनी तन्ने मैं? बालक भी होंगे, इतना बड्डा बोल ना बोल ले। यो और बड़ा आंगन सै, इसमें बुहारी झाड़ी टेक ले, रोटी पानी, वो बाबू परले में बैठा रखे, के बात में पंखा कोनी चला दे, यो इन्वर्टर का बटन दाब दे, उन्हें चल ही जाएगा। बिल तन्ने बेरा है कितना होगा? सारी तनख्वाह बिल में काट दिए, एसी लगवा दे बाबू के। यो बिल बाबू के खातर होगा के? तेरे पर भी आंदा होगा, या एसी लुआ री तू चलाण लाग री। तो फिर मैं तो चलाऊंगी, गर्मी ना होंदी के इबे? और उनने तो सारी उम्र काट दी गर्मी में, इब भी एसी चाहिए है। ना, बस सही है। बूढ़ा आदमी है, कितना शरीर खराब हो जाएगा एसी लगवाए ती। कदे ताते में बाहर ना होगा, कदे सीले में भीतर बड़ेगा। मैं बताऊं, उसने सदा खुड पाड़े हैं और तपता घाम में रहा हो जेठ में। जब मैं तो कहण लाग रही हूँ, तपते घाम में रहा है, इब एसी सुहावे कोनी उसके शरीर ने। एक बात सै लुगाई, जबान टेटवे नहीं पड़ती तेरी भी। ले हर जब की चर चर लाग रही है, सुणूंगा तो काम ही नहीं। तो क्या खातर सुणूं फिर? तू कोनी मानता मेरी, उसने किते छोड़ क्यों ना आवे, मेरा भी पेंडा छूट जाए, इस घर में सुख शांति ते रह ल्यूं। फिर एक काम कर ले भी, छोड़ आऊंगा। तेरा बाबू की और इसकी गलजोट कर दे, दोनों ने इकट्ठे छोड़ आऊंगा। मेरे बाबू का नाम ना ले दिए, मेरा बाबू इसके बराबर सै के? तन्ने बेरा है, जित बहू बेटियां का घर है ना, भीतर भी कोना बड़े, बैठक में पड़ा रहा है। घणी नहीं बोला है। क्यों? देख घणी नू के कह दिया? अब नू बता मन्ने, तन्ने तेरा बाबू राखना है इस घर में या फिर मैं? एक काम कर भी, तेरा बाबू ने तू काढ दे तेरा घर ते, मेरा बाबू ने मैं काढ दूंगा। और दोनों लिकड़ जाएंगे, पर सुख ते तेरा भाई जी लेगा और सुख ते भी जी लेंगे। फिर मेरा भाई तो इब भी सुख ती जी रहा है, मेरा बाप किसी ने सेधता कोनी, तेरा तो मन्ने सेधता है। अरे के सेधता है? दो रोटी तो खाएगा भी घर में, ठीक सै। दो रोटी देने लागती कोन्या, पर एक आधा काम का आदमी हाथ भी लगावे, बाहर भीतर का डांगर ढोर का तो कर सके है। लुगाई ने काम बतेरा कर लिया, और वो कहनी सही कही ना, बड्डा आदमी घर का ताला हो। हाँ, तो मैं चली जाऊँ इस घर ते, खुआ लिए फिर बैठा के, करवा लिए दोबारा ब्याह। हाँ, तेरे गैल इन चीजां जद्दी ला ले। जद्दी तो साची लगा रही हूँ। ठीक सै भाई, तू कोनी सुणे किसे की भी। तो मन्ने इस घर में वो चाहिए कोन्या। चाहिए तो मन्ने भी कोनी, फिर क्या करूँ, मेरी पैर तो कोनी बसांदी। काढ दे ना फिर इस घर ते, देख्या नहीं सा। ठीक काम हो गया, इब आड़े का रास्ता बंद कर डांगा, बड़े कोनी के। यो काम तो ठीक हो गया, पर नू बता, तन्ने तेरा घर बस्या बसाया ना सुहाता के? हाँ बेटी, मन्ने के कर दिया? तन्ने तेरा छोरा सिखा दिया होगा, हो लिया होगा राजी। बेटी, कदे दिमाग सै ना ठंडा भी राख लिया करे, हमेशा ताती तावली ना रहा करे। मेरा दिमाग तो ठंडा ही तो कोनी रहने देता। जब मेरे दिमाग ने शांत रहने देना, तो इस घर में ना तो तू दुखी पावे और ना और कोई। मेरे पल्ले कोनी पड़ती, तू कहवे के है? मैं न्यू कहण लाग रही हूँ, बस लेण दे हमने सुख शांति तै, हाथ जोड़ू हूँ, कहे तो तेरे पाँव पकड़ ल्यूँ, अपने आप का लिकड़ जा इस घर तै किते। हाँ बेटी, इसा निर्भाग बाप कौन सा है, अक अपने बेटा घर उजाड़ेगा? और तू किसी बात करण लाग रही है? इसा निर्भाग तू रहा रे, तेरे तै भी बताने की जरूरत है कि और कौन है? गाम में मैं है ना, लिखणिया में कोनी हांडती कि सबके नू लिख लिख ल्याऊं, किसका निर्भाग है, किसका अच्छा है। बेटी, तू किमे कहण लाग रही है ना, मन्ने तो बेरा कोनी, पर सांझ ने जोगिंदर मेरे धोरै आया जरूर था, पर उसती मन्ने कुछ भी कोनी कही। ओहो, बहुत भली बात कही। तू के सोचे है, मन्ने क्याहें का ना बेरा? वो तेरे धोरै आया और आराम से बैठ के चला गया। पां दाब के गया था के तेरे? असली सांपां का बाप तू ही है, होनी है इस घर की तू। बेटी, मैं हनुमान तो सूं कोनी, अक तन्ने छाती पाड़ के दिखा दूं। मैं नेम करूं हूँ, सांझ ने मेरे धोरै आया जरूर था, पर वो मेरे तै बूझे भी था, "अक बाबू के हो गया?" मन्ने न्यू कही थी, "बेटा मैं पड़ गया।" फिर कर गया होगा तेरा मरहम पट्टी, करवा ली तो आराम होगा। बेटी, मेरी मरहम पट्टी किसे पे कोनी होवे, मेरी मरहम पट्टी तो भगवान करेगा, पर न्यू कोनी बेरा कद करेगा। ना, वो तो करण जोगा कोनी छोड़ राख्या। क्यों आज तै जिंदगी में किसे का अच्छा करया ही कोनी तने? जब तू अपने बेटे का घर बसता भी देख कर राजी कोना, तो इसते फालतू के करेगा? आए, मैं क्यां तै कोनी देख के राजी, तू बता मनजीता। तू ज्यां तै देख कर राजी कोना, क्योंकि उसकी बहू तन्ने देख कर राजी कोना, और तू इस घर तै लिकड़ता कोना, फिर भी इस घर के में ही पड़्या है। ए तो मैं कित जाऊं? कित्ते जा, कुआं जोहड़ देख ले, घणे वृद्धाश्रम है, घणे सब किमे बण रहा है तेरे खातर। दो रोटी खाऊं बेटा, मन्ने तो तेरी दो रोटी भारी हो रही है। कितना काम भी तो करूं थारे घर का। तू काम का हाथ लगावे, बुढ़ंगड़ गाल में खड़ा होगा, झूठ मत बोलना, मेरे पे तेज ना बुलवावे, जा कोई सुन लेगा ना, तुम्हारी बेइज्जती होवे है। ठीक सै बेटी, ले आगे जोगिंदर ने मैं कह दूंगा, भाई तू मेरे धोरै आया ना कर। अच्छा, तू उसने कह देगा और तेरा जाम इतना भला कि वो तेरी बात मान जाओगा, हैं? तो तू बता दे। सरासर दिखाण तो लाग रहा कि तेरी लुगाई गलत है भाई, जब नाटू हूँ के मेरे धोरै मत आया करे। तो तू बता दे, मैं के करूं? तू कहेगी वो कर दूंगा मैं तो। तू मेरी मानै ना तो यो काम कर के चुपचाप है ना, उरा ती लिकड़ जा और उसनै नू भी नी बेरा पड़ना चाहिए तू कित गया। कर सकै है यो काम है? ठीक सै बेटी, कर दूंगा, लिकड़ जाऊंगा अड़ै तै। ये बात तो तेरे सारी बर के बांधनी है। तड़के कहूँ हूँ, सांझ तै उरे ही पड़े पावै है, आगले दिन की तड़के ही हो जा है, पर तू कोना जाता कित्ते भी। चल बेटी, तू मन्नै किम्मे कह ले। देख, 1 बज गया, खेत में तै काम करया सारा, इब घेर का कर दिया, दो रोटी घाल दे। भूखड़े, भूखा ही मरे जावै है। के उम्मीद राखै है, तन्नै रोटी ल्याके दूंगी? अरे तन्नै तो मैं बासी टीकड़े को दूं ने। आए बेटी, सवेरे चाय पी के आया था, our new भी देख ले, तेरे भी दया धर्म होनी चाहिए। शुक्र मान तेरा छोरा था घर नै, जब तेरे तै चाह तो दे दी ना, मेरा बस चालै तो वा भी ना बणा के देऊं। ठीक सै बेटी, ना दे, तेरे चाचा रामपाल कै खाऊंगा जाके मैं तो। तू मन्नै बेइज्जत और करवा दिया, मैं नू कहूँ हूँ। जै किसे के घर नै जाके दो टुकड़े मांग लिए ना, तो खोद दूंगी धरती पर ती। ए, तू भी ना दे, किते मांगण भी ना दे, तो मैं क्या करूं? देख, इस घर ती लिकड़ै तू नहीं, आप ती मरै तू नहीं, तू तो भूखा करके ही मारना पड़ेगा मन्नै। ठीक सै बेटी। पर है ना, जीण तन्नै भी ना दूं। बेरा बेटी, वो तो मन्नै, कोन जीण दे तू मन्नै। जब तू दूसरां नै मार सकै है, तो तू के उम्मीद राखै, तन्नै कोई जीण देगा? नू कह्या करै, करते गैल करिए और करम धर्म तै के डरिए। वो तो बेटी मैं जाणू अर मेरा परमात्मा जाणै। अर तेरी सासू बीमार थी, मन्नै मारी थी, या जबान तै तू किम्मे कह लेती। सारा गाम झूठी कोना कहता, तू ए साचा बण रहा है जो सच बोलण लाग रहा है, अर तेरा परमात्मा। ठीक सै बेटा, मैं तो आड़ै शांति तै आया था, ना रहण दे नै तो आड़ै तै चला जाऊंगा। मैं नू कहूँ घर ती भी चला जा नै, वो बढ़िया रहेगा मेरे खातर तो। कितनी ए कह लो पर ढीठ हो रहा है, आप तै घर तै कोना लिकड़ै। सुणै है के? के कहोगे? मैं नू कहूँ था, वो सम्मन आ रहा है, एक बार फिर जाणा पड़ेगा थाने में। थाने में जाणा पड़ेगा? तो के करां? हैं, म्हारे के हाथ में बात सै? बिना ए बात के तो केस लागण लाग रहे हैं। ये जिंदगी नै इतने दुखी कर लिए जिसकी कोई हद नहीं। मन्नै बेरा ना के के कर रख्या हमने, हैं? अरे किसे का बुरा भी तो कोनी करते। कोई बात कोनी, थम टेंशन ना लो और बेफिक्र होके जाओ। के बेरा इबकी बार सब कुछ ठीक ए हो जाए। के ठीक हो जाए यार, जाए पाछे न्यू बेरा ना कै तो रुपये में सुलझ जाएंगे, के मैटर सै, जाए पाछे बेरा पटेगा। थोड़ी बहुत कमी रहती हो तो मेरे धोरै धरे हैं 2-4 हजार रुपये, वे भी ले जियो। जरूरत तो पड़ेगी पीसे की तो। बाकी मैं तो तन्ने बताऊं, मैं जाऊं और मेरी बाट ना देखे, के बेरा कितना टाइम लाग जाएगा। बाट तो देखूंगी, किसी बात करो, हाँ लेट हो जाओगे, वा माननी है, या कौन सी बात है, भले बाट ना देखिए। ना, मन्ने तो ऐसा लागा कि मेरा तो बस आखिरी टाइम चल रहा है, के बेरा उल्टा आया जागा कि ना आया जागा। थम किसी फालतू बात करण लाग रहे हो, या कोई बात थोड़ी ना है, आपां घर में जणे दो, हाँ मैं किसके सहारे रहूंगी? तो मेरे नहीं समझ में आण लाग रही मेरी गेल के हो रहा है, के ना हो रहा। एक समस्या खत्म नहीं होती, इतणै दूसरी आ ले है, दूसरी खत्म नहीं होती, इतणै तीसरी आ ले है, फिर चौथी आ ले है। के ये समस्या ही समस्या रहेंगी क्या मेरे जी नै? वो मैंने चाह चढ़ा रखी, वा तो पी जाते। बस पी ली मैंने तो चाह। बहुत घणी टेंशन ले रहा है। और मैं नू कहूँ टाइम के साथ सब सही हो जाएगा। कोई रास्ता कोनी। अगर उसकी बात ना मानेगा तो छोरा घर उजड़ जाएगा। जयप्रकाश, एक काम कर, अपनी जिंदगी का अंत कर ले, खो दे या जिंदगी। राम राम जी। राम राम बेटा। आप इस गांव के तो ना लगते, कौन हो और रोओ क्यां तै हो? ना बेटा, यो सारा गांव है, इस गांव का ही हूँ मैं। अच्छा, फिर बेटा भी कहो हो और रोण भी लाग रहे, के तो बात है जो वा बात बताओ। बेटा, किमे बात कोनी। मैं जय हो। नू बता, आड़ै तै स्टेशन कित सै? क्या करोगे? बस बूझूं था। स्टेशन पे क्या आपने नमकीन बेचनी है? आप मेरे घर चलो। ना बेटा, जब मेरे घर नै कोनी ओट्या मैं, तो तेरे गेल तो मेरा कोई रिश्ता भी कोनी। घर नै कोनी ओट्या? हाँ बेटा। कहना के चाहो, के होया है? बेटा, भीतर में इतने दर्द है, जख्म है, मैं किस तरह बताऊं? मेरा बेटा भी सै अर मेरा बहू भी सै, लेकिन मेरी बहू नै मैं धक्के मार के घर तै बाहर काढ दिया। नू बोली, बुड्ढा जिंदा ना रह जाइए, तो बेटा कोई रेल राल आवैगी, उसके नीचे कट जाऊंगा। देखो, मैं आपके बेटे जिसा ए हूँ, अर बेटे जिसा के, न्यू समझो, मैं आपका बेटा ए हूँ। आप अपने दिल में दुखां का पहाड़ लेके हांडो हो, अर न्यू कहण लाग रहे, मैं मर जाऊंगा। आप समझदार हो, इसा काम क्यूकर कर सको हो? मैं आपने ठीक कहूँ हूँ, आपने मरण की कोई जरूरत कोनी। आप मेरी गेल्या मेरे घरां चालो। बेटा, जिन गेली मेरा खून का रिश्ता है, उनने मैं धक्के मार के बाहर काढ दिया। तेरे गेल तो मेरा कोई रिश्ता भी कोनी। कई बार बिना रिश्ते भी माणस की माननी पड़ जाया करे। अरे आप घणा ना सोचो, न्यू करो मेरी गेल्या घरां चालो, बाकी बात घरां करेंगे। बेटा, ये तो तू मन्ने ले जा है, कदे काल नै चाल के तेरे घरां भी कलेश होवे। तो चालो तो, जाए पीछे तो बेरा पटेगा। आ जाओ, जाऊं तो था काम। फोन में ना बड़ी रह। के हो रहा है फिर? के बूझो हो तम ही? कै बार बोल लिया, तन्ने सुणता कोनी? ना, मन्ने कोनी सुणता, बेफालतू की बात अब मैं ध्यान ना दिया करूं। बाबू कित जा रहा है? मन्ने के बेरा, मैं थारे बाबू के गैल गैल हांडू हूँ के? लिकड़ गया होगा किते। किते? बता के कोनी गया, दो दिन हो गए टोहंदे ने, दिमाग पाटण नै हो रहा है। अर गाम राम आले न्यू कहैं कड़ै है तेरा बाबू, कोनी दिखदा। ना तो मन्ने बूझण की जरूरत थी अर ना मन्ने बेरा पाड़ना कित है। तन्ने कोनी पड़दा होगा, मन्ने पड़ा है, बाबू है वो मेरा। फिर तन्ने तेरे बाप की इतनी मेर है, तो गैल चला जावे। मन्ने जिस ढाल की तेरी बातचीत लागे ना, मन्ने 100% न्यू लागे है, बाबू तेरे कारण जाया पावा करते। मेरे कारण क्या खातर जावै था? मन्ने उसके धक्के मारे हैं के? आच्छी भली पड़े नै दो रोटी दिया करती। इसी रोटी देवै नै तो घर तै बाहर जावै कोनी, इज्जत आला आदमी है वो। फिर तू तेरे बाबू गैल चला जा ने, देख्या ना बाबू का चला जा, टोह ल्या। जै इसा आच्छा होए ना तो तेरे तै बता के जावे कि बेटा फलानी जगह जाऊं हूँ। अरे बिक जाऊंगा, घर तै आदमी कित जागा, घरां तो रहवेगा। चला गया री बे, और क्यूकर जाया करे? हाँ, तो मैं न्यू बिना बताए सारे गांव में बेइज्जती करवा के चला गया यार, इब भी अक्कल ना लागे तो तेरे कदे लागे भी कोनी। तो तन्ने काढ्या वो, ऊं जमा कोनी जावै वो, आज ती कोनी गया करते। मन्ने मार दी उसके गोली। तू गोली मार दे, तेरे नहीं मार दूंगा। तेरे नहीं मार दूंगा, इसी बाप की मेर लेणिया देख्या। मैं तो न्यू कहूं, यो तेरा आगा आज ने थारे घर के न्यू कह दें तेरा बाबू गेल है, तन्ने सागी अकल लाग जाएगी। बा क्यूकर बाबू का के कहा करे, क्यूकर उससे तू और तेरा बाप तो मेरे बाबू की खातर रो हो, पर मेरे बाप का ना होणा किम्मे, वो तेरे बाप जिसे कर्म कोना करता। ओहो, तेरा बाबू तो पूरा धर्मात्मा है, हैं? हाँ, मेरा तो बाबू पूरा ही धर्मात्मा है। हाँ, थारा तो सारा कुणबा गंगा घाट पे बैठा है ना। मेरी गैल है ना, फालतू की बकवास करने की जरूरत है नहीं। तन्ने भी आराम तै रह के दो टिकड़े खाणे हैं तो खा ले, और ना तू भी तेरे बाबू गैल लिकड़ जा। मैं तो न्यू कहूँ, तू तेरा झोला पैक कर, चल दे। क्यों, कित जाऊं? ब्याही आ री हूँ, घर है मेरा। घर है कौन हो हमनै काढणिया? अच्छा, घर यो मेरा सै, अर ल्या राखी जब सै घर तेरा, अर घर की ढाल रह है, रोटी दे बूढ़े नै। ब्याह होया पाछा आधा हक हो जा है लुगाई का, तेरी बराबर की हिस्सेदार हूँ इस घर में। बराबर की हिस्सेदार हूँ, बराबर के काम तो कोनी करती। बराबर के काम तो कोनी करती, फिर तू कर दिया कर बराबर के। खावै अर पलाथी मार के बैठ जा। बाबू, बाबू। सृष्टि। के बात, आँख लगी थी के? ए बेटा, आँख लगी थी। लो, चा पी लो। और पैर में होया किमे आराम? हाँ, ठीक सै बेटा, इब तो। के ठीक सै बाबू, इसका सोजन तो ही उतरा कोनी। ये तन्ने सांझ नै मालिश करी थी ना? हाँ, तो फिर मैं इब और तेल गरम करके ले आई। अरे ला, उरै धर ले पैर में। बेटी, क्यों पाप चढ़वावै है? बाबू, पाप नहीं होता। पाप क्यां का हो था? थारी सेवा करना तो हमारा फर्ज है। देख, अर थमने बाबू किसी भी चीज की जरूरत पड़े ना, तो हमने बेझिझक कह दिया करो। किते न्यू लागे ना सेवा में कमी है, तो थम म्हारे पे डांट भी मार दिया करो, हम थारे बालक सां। बेटी, डांट तो मैं जब मारूं ना, जब कोई कमी हो। बेटी, मानूं हूँ तेरा फर्ज सै, लेकिन जो आजकल फर्ज सै ना, वो निभावैं कोनी। एक मेरे बहू थी, जो उसने किम्मे कोनी सोच्या, अर एक तू है, अर बिना कही सारे काम करण लाग रही है। वो तो बाबू सोच सोच का फर्क हो है। Our new कहा करें, जो जिसा कर्म करे ना, उसने उरे ही भुगतना पड़े है। बेटी, मन्ने 70 दिवाली टाट में धर राखी है अर दुनिया देखी है, फिर थारे बरगा परिवार मन्ने किते भी कोनी देख्या। अरे बेटा, जब सारे थारे बरगे हो जा, तो जो वृद्धाश्रम सै ना, ये बंद हो जा। बाबू, ये तो सब कहण की बात है, अक म्हारे बरगे सब बताई था, तो सबकी सोच के फर्क हो है। और इसी कोई बात कोनी, अर हमने भी थारा का बहुत सहारा मिल रहा है ना, तो घर में एकली रहा करदी और काम ना पाया करदा मन्ने। अरे सब दिन उरे जाके बाबू का आगे पाछे लागी रहूं, यो भी कर दूं, बाबू खातर वो भी कर दूं। बेटी, जो तू या मेरी सेवा करण लाग रही है ना, इसका फल तन्ने भगवान जरूर देगा। अरे एक काम और करिए, मेरी पिलसण आ रही है, वा कढ़वा लाइयो, ये मन्ने के करना पिलसण का? के करांगे बाबू, पड़े रहने दो उन्ने बैंक में। अर के करांगे हम उस धन का, हमारी सबसे बड़ी पूंजी तो थम हो। किसी बात करे बेटी, ले पां तो छोड़। ले बाबू, दो तीन बारी और मालिश कर दूंगी। बेटी, अर जमा आराम हो जाएगा इसमें। जो तन्ने बात कही है ना, अक असली पूंजी आप हो। बेटी, या बात सुणन खातर उस घर में मेरे कान तरस गए थे। इब थी भगवान मन्ने आज ठा लो। बाबू, आज तो तन्ने या बात कह दी है, अर आगे तै मन्ने थारे मुंह तै या बात सुणनी नहीं चाहिए। बेटी। अरे माड़ा मन ना करो पुरानी बातां। भगवान ने मेरी बेटी कोन दी, लेकिन तू मेरी बेटी ए सै। जो तेरी इच्छा, जो तेरे मन में बात सै ना, भगवान करे वो सारी पूरी हो। बाबू, थम गैल रह जाओ, म्हारा सब किमे सफल हो जाएगा और सारे काम सही हो जाएंगे। और देख, बात बात चाह ठंडी होगी। ले बाबू, मैं और बना ले। ना, मैं पी लूंगा। बाबू, ले, मैं ना, देख, माखी भी पड़ गई बाबू इसमें, मन्ने दे दे, दूसरी बना ले। ठीक सै बेटी। देख, किसे संस्कार सैं, आजकल इसे बालक कड़े पावैं हैं। एक वा थी अर एक या है। सुणो के? हाँ। थारे बाबू के जाए पाछे घर में कती मौज हो रही है, चाहे कोए काम क्यूकर ए, कोडाणी ए, कब हो, कोई चिंता वाली बात कोना। होनी थी भाई मौज, जो तू चाहवै थी वो तो हो गया। घर के गंदगी साफ हो रही है, तन्ने बेरा है ने, साबे दिन घर ने थूक थूक भरे जाया करता। इब ना तो न्यू डर लागता के के बेरा कित थूक राख्या होगा, कौन कोडाणी आ जा, कोई कोडाणी आओ, कती साफ सफाई रहवे है घर में। भागवान, माँ बाप घर की गंदगी कोन्या, तन्ने भी बेरा इस बात का, पर तेरे समझ में भी आओगी। लेकिन वो है कार मैं तेरा आगे कितनी बीन बजा ली, तन्ने सुणनी तो सै कोनी। देख, तू ये बात क्या कहे ना, इब मेरा फेर दिमाग खराब करण लाग रहा है। मुश्किल ते तो दिमाग सही होया है। ठीक है भाई, तू तेरा दिमाग ठीक रख। वो मैं न्यू कहूं था, गुड़गांव में होगी बदली मेरी, गुड़गांव जाऊंगा मैं तो। मैं एकली रहूंगी इसका मतलब उरे? तो ये बाबू था, वो तो तन्ने काट दिया, तो तू एकली रहोगी और कौन रहेगा? तो बाबू का के सहारा था? रहना तो मन्ने थारी गैल है, मन्ने गुड़गांव ले चलो। हाँ, गुड़गांव ले चालूं तन्ने। उड़ै जाई खर्चे कोनी के? हैं? फिर जितनी वा तनख्वाह है, उसने गुड़गांव में आप ही जीत जाओगे फिर। बसते घरां में खर्चे तो होया ही करें। नू बताओ, तम उत अलग रहोगे, मैं उरा अलग रहूंगी, तो खर्चा दो घरां में होएगा, वो एक घर में हो जाओगा, बात तो बराबर पड़े है। अरे पर इतनी कोनी मिलदी मन्ने तनख्वाह, यो खर्चे में लाग लेगी। फेर किम्मे जरूरत नहीं गुड़गांव जाण की, अपने उरे थी कंपनी जाया करो, उरे ठीक सै। हाँ, कंपनी तेरा बाबू वाली में कोन लाग रहा मैं। मेरे बाबू ने तो कंपनी खोल ना राखी, ना तो उसका मैनेजर बनाऊं सीधा आपने। मैनेजर तो हम ही बन लियो। ठीक सै ना, इब तो सही होगा, तड़के मांज के दो कासण, इब तो पसर जा सांझ 4 बजे उठेगा, हम लागे डांगर ढोर, तेरे कुछ है नहीं। इब तो सही शांति पड़ रही होगी तेरे। कति मौज हो रही है। हाँ, या इतने रहोगी, जब तक तेरे प्रांगण नहीं थकदे। जिस दिन तू बूढ़ी हो जाएगी ना, जब तन्ने चलदी ने सांस कोनी आओगा, जब तेरे मुंह में तो पोपले पड़ेंगे थूक के, जब तेरे सारी बात पल्ले पड़ेंगी, जब कोए संभालणिया नहीं होगा। देख श्याणा, या है ना घणी शिक्षा दे दे तो है ना दिमाग खराब करे मत। साफ सीधी बात है, कति सुख के दिन आ रहे हैं, बढ़िया ढाल काट लेण दे। भाई, मैं तो काटण ने कोनी तेरे किते सर पै चढ़ के नाचदा, वो तो कारण धणी बीर का जोड़ा आ रहा है जो एक दूसरे ने समझे, लेकिन तेरे में वा बात सै नहीं। लड़ाई करके है ना, मेरा दिमाग खराब करूंगा मैं, और तू तो माने कोनी मेरी। मेरी तो सुन ल्यो, मेरे मामा वाली छोरी का छोरा हो रहा है और उसका फोन आया था। एक 5-10 दिन तो मैं उत जाके आऊंगी। भाई, तू तेरी मर्जी की मालक सै, तेरा जी करे उड़ै रह, आज मामा घर रह, तड़के बुआ घर रह। ठीक सै, कोई ना, मेरा जी करेगा उतने दिन रुक आऊंगी, क्योंकि थारे तो कति नू ना होती कि ले मेरी लुगाई है, उरे ही रहनी चाहिए। कोई फर्क कोनी पड़ता मेरी किसी भी बात का। फर्क उस आदमी का पड़ा करे स्याणी, जो एक दूसरे की सुणता हो, फिर तेरे में तो वा बात ए नहीं। एक बात बता, शांति से तेरे धोरे बैठी भी ना सुहाती के? ले हर उन बातां ने फेर छेड़ के खड़ा हो जावे है, मन्ने 10 बार कह ली। अरे फेर सुन ली, सारी हाण कानां में ना बोल्या कर। कदे भी है ना धोरे बैठ के राजी बोलण वाली तो बात ए कोनी, सारी हाण रंड रोणे चाली जावे है। तेरे गैल राजी के बोल्या हूँ मैं, कै साल हो गया अपने ब्याह ने? कड़े बोले है फिर? और के हुआ तेरे नाम का राजी के है? फिर मन्ने बता दे, देख। मेरे नाम का राजी यो है, मेरी खुशी में खुश होना, मेरे दुख में दुखी होना। अच्छा, तो किम्मे एक बात हो है, चाहे किसे की इसमें इज्जत जांदी हो, चाहे बेइज्जती होंदी हो। बात या ही तो है, नू कह्या करे धणी बीर है ना, एक गाड़ी के दो पहिए हो हैं, जब वे है ना दोनों मिलजुल के रहवे ना, तो सब राजी रहवे हैं। और दुनिया तो देख देख जलन की हुआ है। नू बता, तू मैं राजी, तो के करेगा कोई दूसरा? हो हो, कुछ तो ज्ञान की तो भरी पड़ी है तू। सारा ज्ञान महात्मा ने तेरे में दे दिया। सारा ज्ञान घणा है मेरे में। मैं जा शहर में, ले आऊं किम्मे? गोलगप्पे ल्या दियो। हाँ, खा ले तू। फिर बूझो क्या खातर थे, ना लेके आने थे तो। हाँ, खा ले तू। बाबू, तम मेरे तै न्यू बताओ, जब तै तम इस घर में आए हो, थारा जी तो लाग रहा है ना, कोई दिक्कत परेशानी तो कोनी? बेटा, तू जी की बात करण लाग रहा है, इतना सुख तो मन्ने अपने घरां भी ना मिला कदे। तो सुख हम क्यों ना देंगे बाबू, हम तेरे बेटे वर्गे हैं, पहले भी कही थी। बेटा, आजकल जो अपने हों ना, वो भी इतनी सेवा कोनी करें, तुम दोनों मेरे करण लाग रहे हो। बाबू, बार बार एक ही बात ठा के क्यों लेण लाग रहे हो? अरे हम थारे अपने हाँ। आप मानते कोनी के हमने अपने? बेटा, अपने मानूं, जिद्दे मैं आ गया, कोई सेवा में कसर रहती हो, किसी प्रकार की कोई समस्या हो तो बाबू शर्माइए ना, मन्ने बता दिए। बेटा, नुए तू अर नुए सृष्टि, लागे रहो, बाबू यो बना दूं, बाबू यो खा ले, बाबू तेरी मालिश कर दूं, बस के बताऊं। जिस दिन तै आप आए हो ना इस घर में, म्हारे घर में हमेशा खुशियां ही खुशियां आई है ना, तो हम पहले तो बहुत दुखी थे। हाँ बाबू, और वो जो केस चाला था ना, वो भी आपां जीत गए जमीन आला। तम तो हमने भगवान मिल गए। बेटा, भगवान तो भगवान ही हो है, इतनी ऊंची पदवी ना दे मन्ने। तमने बेरा है एक बात का, न्याणे से ने छोड़ के मेरा बाप चला गया था, फिर माँ ने बड़ी मेहनत तै पाला और सोधी संभाली, फिर माँ भी परमात्मा ने प्यारी होगी। तो म्हारे जीवन में माँ बाप के प्यार की बहुत कमी रही है, और जब तै हम थारे तै मिले हैं ना, जब तै ऐसा लगे है अक तम हमारे बाप सो और तम हमारी माँ। बेटा, इतनी सेवा करो हो तो बाप ए हूँ और तू मेरा बेटा है। ठीक है बाबू, अर थारी बोड़िया ने बताया, एक केस चल रहा था 5-6 साल तक, जिसमें नरे रुपये लागण लाग रहे थे, वो जीत गए हम। हाँ, बतावै थी सवेरे मेरे तै बोड़िया। हाँ, अरे एक खुशखबरी और है। के? थम दादा बनने वाले हो। सच्ची बेटा? यार, तूने बहुत अच्छी सुनाई है। जब मेरा पोता होगा ना, तो मैं खूब नाचूंगा। हाँ बाबू, तेरे नाचण का भी प्रोग्राम करूंगा, जो आज ताईं बहुत कम लोग करे हैं। बेटा, नू कह्या करे, जितनी चादर हो ना, उतने पां पसारने चाहिए। बाकी तू बता भी दे, के करेगा? बाबू, मैं थारा जीवन जग करना चाहूँ। बेटा, क्यों घणा खर्चा ठावै है? अर तने बेरा जीवन जग में है ना, घणा खर्चा आ जाया करे। तो कोई बात ना, खर्चा थारे तै बढ़िया है के? न्यू है ना, म्हारे भी याद रहेगी और थारे भी याद रहेगी। अर लोग मेरे पाछे 10 रुपये लावें, जब के फायदा, माणस के देखण आवे उल्टा। हाँ बाबू, न्यू भी जो कुछ है ही म्हारे धोरे, सारा थारी वजह तै तो है। हाँ, अर इस बात ने ना आप नाटियो ना। ले बेटा, थारे दोनों की मर्जी है ना, तो मैं कोनी नाटूं, थारे मन में है ना, वो कर लो। हाँ, जरूर करेंगे। और मैं न्यू कहूँ था, तेरे खातर के मैं, मतलब, थोड़ी गुट्टी शुट्टी का प्रोग्राम भी करवा दूं। ना बेटा। अपने यार दोस्तां ने बुला लिए। बाबू ने क्यों उल्टी आदत गेरण लग रहे हो थम? बाबू इन चीजां तै घणे दूर हैं, अर खामखा तबीयत खराब हो जाएगी इन चीजां में पड़ के। बेटा, एक काम और सै, जीवन काज में जो अपने आस पास के गांव में हो ना तीन चार, इनमें न्योंदा दिया करें। हाँ, तो कोई बात ना, न्योंदा दिवा देंगे, गोहा पिटवा देंगे। ठीक सै बेटा, चलो, कर लो फिर तैयारी थारी। हाँ, ठीक सै बाबू, हम तैयारी। संजय, ले वो बहुत बढ़िया खाना बना रखा है तन्ने तो। मोगले कटे, रुक जा, पाछा। और गेल आणा है। अच्छा, कोनी, चालू है फिर वो। हाँ। चल। एक्शन बोल। हम दोनों विदा करण नहीं जाया करते जो कर बाहर। न्यू, चल, एक्शन। ले बा, तन्ने खाणा तो जमा चाला पाड़ रखा था। लोग तो इतना खर्चा ब्याह में भी कोनी लांदे, जितना तन्ने जीवन जग में ला दिया। भाई। मोगले गाम में आदमी आ रहे थे भाई। परमात्मा की दया तै न्यू है, हो गया भाई जिसा म्हारे तै बण्या। ना रे, बहुत बढ़िया लाग्या बा मन्ने तो। फिर जब कई गाम में आदमी बुला रखे करे, है नी? भाई, काज में तो आवे हैं 5-10 गाम के तो। या बात भी देख, आंत भर गया हुआ, देखिए कुकर फूल रही है जमा। जैसे दबेगा, पानी पी पी पेट पाटा फिर तेरा। अरे कम तै कम एक बार उस ताऊ तै तो मिलवा दे जिसका जूण जग सै। फेट लिया रे। अच्छा, ले आगे ने आ जा, तुम बुलाऊं मैं। अरे बैठे हैं। बात इतने मोटे हैं के आण खातर जगह भी चाहिएगी। बाबू, मोटे कोना, लंबे थोड़े ज्यादा हैं। थारे तै मिलना चाहवै है। और लेकिन आ जा बाबू, ने आण दे, आ जाओ। बाबू, जोगिंदर। बाबू। नीचे ने आ जा बाबू थोड़ा, हाँ। जूण जग बाबू का है? हाँ, फिर तू बाबू कह दे, आप तो अंकल कह लो, ताऊ कह लो भाई साहब। अरे बाबू, थम नाम लेण लाग रहे, इन्हें पहले तो जाणो के। बेटा, मैं वो निर्भाग सूं, तो मेरी औलाद सै ये, जिन्हें मैं धक्के मार के बाहर काढ्या था। यो आपका बेटा है? हाँ बेटा। अरे बेईमान है, तन्ने शर्म नहीं आई? हैं? हाँ भाई, तू कह ले, मैं गुनहगार हूँ बाबू, तेरा तो हूँ मैं। अरे भाई, तेरा भी हूँ भाई, तू भी सुना ले। बाबू, तू कित चले गया था? मन्ने कित कित कोनी टोह्या तू। क्यों टोहता बेटा? या देख, या मंजिता, या मेरे तै बोली, बाबू, तू इस घर में रहेगा ना, तो मैं नहीं रहूंगी। और कौन सा बाप है जो अपने बेटा घर उजाड़ेगा? के कहण लग रहा बाबू? के कहा बाबू? थमने खाना पानी खा लिया ना, तो ये लड़ाई अपना घर जाके करियो। ना। चल बाबू, भीतर जा। भाभी, बस सिर्फ 2 मिनट। बाबू है हमारा, और हम क्या लेके जाओगे? किसी बात करण लाग रही है? अच्छा। अच्छा, बाबू दीख्या तन्ने यो? यो बाबू उसे घर में था, तन्ने सुहाया कोनी। आज तन्ने यो बाबू दिखण लाग गया। तन्ने सिर्फ तेरे जिसने जन्म दे रखा ना, वो बाबू मान्या। यो कदे बाबू मान्या तो कोनी। कोई बात कोनी, थम टेंशन ना ल्यो, यो बाबू ही म्हारा है। तो होगी मेरे पे गलती, अर तमने तो बेरा है, इब कितने दिन तक घर में जी लागणा भी बंद हो रहा था। अर ऊपर ते बाबू, बहुत मुश्किल ते तो माँ बनण की आस होई थी, वा भी खत्म होगी। तो हमारे घर तो है पाछे सारे उल्टे काम होण लाग रहे हैं। होवेंगे, माँ बाबू में भगवान बसे है, अगर कोई माने तो। वो मंदिर खड़े धोखे लोग तो, लेकिन तन्ने मान्या कोनी। अर ये मगरमच्छ के आंसू ही हमने ना दिखाओ तू। बेटी, नू बता दे, मन्ने तेरे पे के मांग्या था? ए तो रोटी तो मांग्या करता। बाबू, हमने तो किम्मे ना मांग्या, पर वाए बात है, इस दुनिया की रीत चलती आवे है कि बुड्ढा बुड्ढी ने देख के कोई राजी कोनी। कोई छींदे घर में इसे बहू बेटे पावे है जो अपने माँ बाप की सेवा करे है। और मैं तो उनने में ते एक लिकड़ आई कि मन्ने तम दुत्कार दिए, और तम सही कहा करते कि है ना, मेरे माँ बाप तो पाप के हो गए, धर्म का बाप तो तू ही था मेरा। हाँ, वो मान्या तो कोनी। जो आज की बेटा बेटी है ना, जो सरवण आज का है, आप ही कोनी। यो भाई है यो, जो खड़्या। हमने तो वो करया भाई जो म्हारा फर्ज था, क्योंकि हमने शुरू ते माँ बाप का प्यार कोन्या मिल्या था, फिर परमात्मा ने हम इस बाप ते मिला दिए, म्हारा जीवन सफल हो गया भाई। और इस्से की खुशी में आज म्हारी नेक कमाई में ते यो 10 रुपये लाण का हमने सौभाग्य मिल्या, इसके हम परमात्मा के हमेशा आभारी रहांगे। भाई, मैं तो तेरा कर्ज है ना, मैं जीऊंगा इतने भी नहीं तार सकता। जै संजय किते भी तेरे काम आण जो भाई, आधी रात ने याद कर लिए, तेरा भाई ने खड़्या पाओगा। बेटा, इब मैं थमने कहूँ सूं हाथ जोड़ के, थम चले जाओ आड़े ते, मन्ने सुकून ते रह लेण दो आड़े। बाबू, न्यू ना बोले, तू तेरे घर पे भी सुकून ते रहेगा। बाबू, मैं तन्ने लिए बिना कोनी जाऊँ, मानू यो घर भी तेरा है, फिर वो घर तेरी बाट देखण लाग रहा है। संजय भाई, मेरा हक तो कोनी बनता, लेकिन मैं फिर भी हाथ जोड़ के कहूँ। भाई, इस चीज का फैसला करण आले हम कौन होवे हैं? ज्यूकर बाबूजी की मर्जी, न्यू कर लेंगे हम। इनके फैसले ते ना तो पहले बाहर गए, ना आगे जा, ना अरीब जा। बेटा, ये फैसला मेरा कोनी, ये फैसला तेरा है। अगर तू कहेगा ना, तो मैं आड़े रहूंगा, मैं कोनी जाऊं। बाबू, हम तेरे तै कद्दे भी दूर कोन्या। किसे भी टाइम तू मेरे तै न्यू कहेगा ना, अक बेटा संजय, मन्ने तू आड़े चाहिए, मैं उड़े ही तैयार पाऊंगा। अर ऊं भी गलती हर किसी इंसान तै हो जाया करे, अर इंसान वो हो है जो गलती करके अपनी गलती मान ले। अर सुधरण का मौका तो हर किसी ने मिलना चाहिए। बाबू, तुम कहा करो, तो ये तो थारी औलाद है, इन गेल्या अगर आज आप ना जाओगे तो नाइंसाफी होगी। अर कोई बाप अपनी औलाद गेल्या नाइंसाफी नहीं करया करता। अगर सचमुच इनके अपने करे पे पछतावा है, तो एक बार आप इनकी गेल्या जाके देखो, ये सेवा करें हैं तो घणी बढ़िया बात सै ना बाबू। इस घर के दरवाजे तो हमेशा आपकी खातर खुले हैं। ठीक कहो बाबू संजय। न्यू कह दिया कर मैं, बोले, अपना, अपना कौन हो है? जो सेवा करे, वो अपना हो है। तम दूसरे होते हुए भी तमने मेरी सेवा करी, और ये मेरे सगे होते हुए भी इन्हें मेरे धक्के मारे। मानू बाबू। को टाइम घड़ी हो है, और जो टाइम बीत जा ना बाबू, वो ही अच्छा हो है। आज देख, इतना बढ़िया दिन है, सारे काम इतने बढ़िया होए हैं। सुन भाई जोगिंदर, हाँ भाई। इब तो बाबू थारी गेल्या जा कोन्या, हफ्ते के पाछे आ जाइए, और भाई हफ्ते के पाछे थारी गेल्या चल्या जागा। ना, ठीक है भाई संजय। न्यू है भाई, रिश्तेदार, मेहमान, भाईचारा सब कुछ इकट्ठा हो रहा है, इसे मौके पर हम नहीं भेज सकते। मानू भाई तेरी बात। और हाँ सैनी, सुन मेरी बात ध्यान ते। जै तन्ने रहना हो उस घर में रह, नहीं अपना बैग ठा अर चल दिए ओड़े ते। बाबू इब उस घर में ही रहेगा। मेरे पे जो गलती पहले हुई ना, आगे इसी कोई गलती ना करूं। गलती नहीं करे ना तो तीर्थ समान आदमी के पाँव पकड़ ले इसके। बस बेटा, इब तो सद्बुद्धि आ गई तो भी ठीक सै। चलो। न्यू कहा करे, बोला जब आँख खुल जा, जब सवेरा होया करे। सही कहा बाबू। अच्छा भाई। ठीक है भाई, हफ्ता पाछे। ठीक सै भाई। चलो बाबू, भीतर चलो। चल। होका भरूंगा आप खातर।